भूतानि पादिलंगदपादपद्म योगीय योगिवदगामलगंजमाजावाशिष्ट कृष्णमुदे करावलंबम् करावलंबम् सब्रह्मसूत्रपरभारत दन्तपूर्वः निर्माणेन मनमदे गहदोजदूर आनन्दपूर्णकरुणाकर देवदेवः वासिष्ठ कृष्णमुदे करावलंबम् अर्कात्मदाजलतरङ्गविचारिदारो वायुपनीतुपगन्धतरूपवाचिन्दर्गप्रभेन वरजनमधुरोमदामन्य वासिष्ठ कृष्णमुदे करावलंबम् कर्गाभवेद करदारुकक्षिकीट राज्यप्रद गडिदङ्गडगात्मजज्ञे प्रत्याद्यन् प्रणतबालरूपं जगारिण्य वाचिष्ठ कृष्णमुदे करावलंबम् गिरवाणधित्यबललोविन्दुमज्ञान मन्त्राक्षलो दृढमेव साक्षिहेतुः कूर्मस्वरूपधरभूधरनीरजारिण्य वाचिष्ठ कृष्णमुदे करावलंबम् चोणीरदोर्बलत्यविरण्यनिद्रां भृग्धं मृदुं दुगला दरप्रमुदः प्रत्येधराधरवराङ्गवराहरूप वाचिष्ठ कृष्णमुदे करावलंबम् वाचिष्ठ कृष्णमुदे करावलंबम् प्रह्लादशोकनिमोचन दीपजात संतोष दूरभरित्यविरण्यधारिण्य सिंहाजमानधैरविकामदारः वाचिष्ठ कृष्णमुदे करावलंबम् वाचिष्ठ कृष्णमुदे करावलंबम् हरिः ओम नमस्त प्राणेज प्रणदेवाय मनुग नमस्त भीम प्रेत हनुमान गुणगणापतिन्नाज्य गजग ओम पांदस्नान बलभूतवे बलवन्मादङ्गमादग्गणाः कुम्भोच्चाद्रिविवाणनादिगवडो प्रत्येकभद्रागिताः श्रीमत्कण्ठीरवाचः मृदनगरान्धारिदाराकिदूर कृतस्तत्त्वानजान्तां प्रविटतमसाभाविदानायकन्दैः लक्ष्मीकां दशमन्ततो विगगन्धे वेदत्तेषु पश्यानुत्तमवस्तु रजतो वास्तं रजो कृष्णमः यत्रो चक्रदक्षिणे द्रविणप्रान्तो निदात्निव्रज कज्जोतो वमनस्फुलिङ्गविदा ब्रह्मेणि तत्पुत्कराः हरिः ॐ श्रीमद्विष्णङ्गरिष्ठां त्रिगुणगुरुमत्रेमदानन्ददेतः त्रैलोक्याचार्यपादो जलतरपाण्डवत्नानन्दो वाचः मित्रप्रणेन्द्रियं द्रवणमिदां जारदाचार्येन्द्र ज्योत्स्मा भद्रतिदस्पृह दबालिककुपा भीमभारम्बभार उत्कण्ठा गुण्डगोला मददेविदां गजदेवानुद्धः प्राज्ञात्मज्ञानदोदां गतमनुगमनो मुनिरत्नावलीनां भक्तद्रे कामकाण्डं त्रयन्दकडाकारन्दुक्तमानः प्रान्त प्राज्ञाङ्ग्रवीडो इदगनगरदा बिञ्जरारिन्दिताजः जन्मादो यादवादीं प्रतेदनां प्रापगाणां गुणानां मग्राणां मनवगाणां चिरमृदानन्दसन्दोदानां ये तेषां भेददोषः प्रमणितमतां दोषिणां दोषगाणां दैत्यानां माध्यमन्दे प्रमणितां दन्तवेनान्दक्त अच्छाविष्कर्तकामं गलिमलगलजे पिञ्जने ज्ञानमार्गं वन्द्यं दन्देनुद्रः जुमणिपणिवनायकाचेरिगद्य मद्भागं मन्त्रहिद्धं क्रमदकरवदमार्दश्यावतारं पादारं पारमेकं पदविदां पाप्तरापण्णपुंसां उज्जद्विद्यप्रचण्डां दिनलिगुरोगापुरोगावगायो बिभ्रद्भीम विजय विपितनकरां भागदड्डप्रकाणे वीरोदार्यां ददाग्रां वशमदिरमतिं वागिदे भोविदद्यात् दद्यात् प्रज्ञानेतां यदि परमगितो भूमिभुंजामनिर्मे तं दारो तापनित्या वजमनेन्द्रियहाताम्बूरात् प्रोद्यद्विज्ञानवत्यः दुटीयमणकिरणमजनितं पूरिजातः श्रीवत्सां गादिवाजो चितरतरलाद्रिमदानन्दतीर्थः तीर्याभो दीर्घविन्द्यात्
गणधर्मयते मध्यते वन्नवाजः केते दाते सुगानां वदति भुवि भविष्यत् विधात्रे जुवत्रे अत्यन्तं नन्ददन्दं प्रीतवदुगे अन्दन्दधामवाजः अस्माकं भक्तिमेकां भगवदनुते माधवश्चादवायुः ताब्रोट्टां वीरदुभ्रां रमापैणभोभोरिवो वृद्ध्यभोजे प्रावित्नोरभोरिवोणां ब्रह्मदेवो वेडिवभ्रेभूवे येन ब्रह्मस्त्यां ब्रह्मनिर्भद्रवद्रुपदाजान् ब्राह्मणभेदाववाजां श्रुति भया मविभो भोक्षितो मायविक्षुन्न एवं भावं वरन्द्यं धर्मनारायणं देदतीगं भाजन्ते आसनत्रे रहदायते जामरत्यारवेजः वैकुण्ठे गण्डरद्धस्तरहदवत्कादिदारुण्डलीला लावण्यपूर्णकान्त कुचावरजलवा पीडितम्बोरितान्द्रः आनन्दानन्दवन्दाधारेवदागन्धवन्दानन्द्य वर्तामो ज्ञानदाना मरपदमृदो गीतकै सुन्दरीणां वृन्दैरावण्डमुक्ते धुर्यमकुमुदाचिन्द्रदे विन्दसेवे मोकुन्दे मन्दिरेष्मिन् रविरतमधिगन्मोरिणां देवदेव उत्तप्तादित्कलस्पेट्टकटकटकटद्वारसङ्घट्टनस्याविद्यज्जोडक्वलिङ्गो प्रकरविकरणक्वाडिदत्मानिदाङ्गान् उच्चारं राजमानः चमदिगदगदकिङ्गले वङ्गले ते वृन्दिरग्राणां गरीणां लवेदो जोजनावित्कृत्य तस्मिन्नत्मद्गुरूणां हरिजनदिनध्यानदन्मङ्गलानां विष्माकं प्राजोन्यं दुत्तरणिकातुरगदेव प्रपन्नः यस्तोदां जेदास्ते दिवदलवक्लेशरिर्माकमत्तप्रागानन्दं गिरञ्जन् नवे सदता पञ्चगत्येदिगत्ये दुःक्षामः वृक्षरक्षोरगणगराकण्डविक्षोभिताख्यानामज्ञानन्दगोवे सुरमुखमगले भक्ष्यभिर्विक्रीडाङ्गा पूजाकृन्मोदविट्टा किमुकुलगले दक्षिणादत्यक्त्या गच्छो दातार्धं सज्जित उपजिगते वज्रकल्पादलोकः मातर्मे मातरिष्मन् विदलतुलगुरो भ्रातरिष्टा प्रबन्धो स्वामेन्तरवान्तरात्मन् रतरत इदञ्जन्नमुत्यामयानां गोविन्दे देहभक्त्यं भवनिदभगवन्नोदितां निरवनत्यां लीलाज नित्यनां सद्गुणगणभ्रादिं जाडवीमाश्वदेव मातर्मे मातरिष्मं विदलतुलगुरो भ्रातरिष्टा प्रबन्धो स्वामेन्तरवान्तरात्मन् रत हृदञ्जन्नमृत्यामयानां गोविन्दे देहभक्त्यं भवनिदभगवन् नोदितां निरमनित्यां नीलाजां नित्यलां सद्गुणगणभ्रादिं जाडति माश्वदेव मातर्मे मातरिष्मं विदलतुलगुरो भ्रातरिष्टा प्रबन्धो स्वामिन्दरवर्तात्मन् रत हृदञ्जन्नमृत्यामयानां गोविन्दे देहभक्त्यं भवनिदभगवन् नोदितां निरमनित्यां नीलाजां नित्यलां तद्गुणगणभ्रादिं जाडति माश्वदेव मातर्मे मातरिष्मं विदलतुलगुरो भ्रातरिष्टा प्रबन्धो स्वामिन्दरवर्तात्मन् रत हृदञ्जन्नमृत्यामयानां गोविन्दे देहभक्त्यं भवनिदभगवन् नोदितां निरमनित्यां नीलाजां नित्यलां तद्गुणगणभ्रादिं जाडति माश्वदेव मातर्मे मातरिष्मन् विदलतुलगुरो भ्रातरिष्टा प्रबन्धो स्वामिन्दरवर्तात्मन् रत हृदञ्जन्नमृत्यामयानां गोविन्दे देहभक्त्यं भवनिदभगवन् नोदितां निरमनित्यां नीलाजां नित्यलां रत हृदञ्जन्नमृत्यामयानां विष्णोरत्यन्तमत्मां विकलगुणगणे रत्रमध्यं गरिष्ठां तं दृष्ट्य सीदराभ्यां मूतपरिवारात्मना चेवगेतो यच्छन्दत्ते विरञ्जं जनेकभारं दुर्जेन्द्रपूर्वे स्वाध्यायं तारतम्य विक्रमपरिवृताभाधिरत्मद्गुरुत्वं तत्त्वज्ञ बुद्धिवाचा शुभैजिगुरो योगिनादानतम्य दालत्ते मिष्टबुद्ध्यं त्रिदेवनिकभो गोचरानित्यबद्धान् तामित्रां दादिकाके तमदुलं दुःखगित्यन्यदाज्ञः विष्णो वन्देऽहं धन्मनोमः गिरिवैतमहागौरिलो पौरिजाले चादत्य गोवदानः सैकतयभो ब्रह्मचरिकानिधर्मैः तस्नेहानन्दास्पनगरगरितं निग्रहं देववाच्यामुम्मोहपोहयः बुडादिमतिं भक्तिमत्याविरामे प्रापञ्चां तत्रहस्त्रैकवयतमिदं योजने परवदन्तं यावत् सञ्जीवनाद्यो सदनिजमधिक प्राणलङ्कामणिजे अध्याख्ये
गत्पदंगम ततपतिगिरिमुत्मार्यन्दं गिरित्वः यागं दे राघवाङ्ग्रो प्रणकमणिरे गक्षणे स्वामि लोकः चिप्तपच्चादलीलं चितमतुलं दे योजनानां च उच्चात् तावत्तिष्ठारवं जान् प्रबललभगवा भद्रबुद्ध्यादुयात तस्त्वस्थानत्तिकाके जगदरतिलाज्वालनं चेतुनिष्ठा चेदाङ्गं पुराविवाभूत कपि मुरपजादेन उत्कोजलाय दुट्टारपुरः त्रिपटितकनक धर्मदुट्टाट्टिकूटं निष्पेटं नाटकाद्रे प्रकटगिरिराजवाडिदङ्कोजनभो येनाजौ रावणार्य विघ्नपडवरपट्टिरिट्टं प्रतिष्ठं किन्नेट्य मेणदिट्टः प्रतकटे गोडिब्राह्मट्टकटः देवादि जप्रणेन्द्रियं त्रिमणरवरावज्जरक्षो विगाता जाजेव यत्रियातः सः भुजवक्रद्रामदामायामगन्धः दुष्पावे वारमिष्टे करदरं मुर्वि जन्नत्यदन्यं तन्मं भोज प्रभुदा प्रणतिविदावेकनत्यक्कमानः जज्ञे निज्ञेन विघ्नो बहुलबलगादोजनादेन गच्छत् दिव्याय क्रोजवादे रजो विदुगादे चक्राजनानां तस्मै देवगुरुः गुरुगुरपतये नमः प्रणानां किरमेदं गुरुमतीनां प्रजनमजदियो निर्मणा निर्ममज निर्वर्धन् दत्तगत्नं प्रजनवरदराजन्दिकायादिदन्दिं विद्वेदं तत्परेव पश्चिमजपगं विष्णवज्जगिरिजं चक्रे भो चक्रमित्यः प्रकटवदा